ढोरी पर भतार खेल तास आही रे माई। चली तू आवा हमरा पास या भाऊजी कदी पेलाई बहिन चोद। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। दोनों जो बनावा पर खेले दूल्हा पाती। आवा न पेल दी हम दाबी दाबी छाती, दाबी दाबी छाती बहिन चोद। हाथ तक हाल भाई लोग, हम आशा करतानी कि तहनी के ठीक हो बा, ठीक बा। ता गनी तहनी लोग के हसावे खातिर एगो और तान्या झाके गान मारे वाला वीडियो लेके समझ ला। लेकिन यह कहाव कि जे हमारा चैनलवा पे नया बाड़ा ना भाई, उ भाई से हाथ जोड़ के विनती बा कि चैनलवा के सब्सक्राइब कर ला, ठीक बा। सोचा विचारा जिन करा यार, का ताकत तारा मर्दे वीडियो तो देखा ही के बाद चैनलवा सब्सक्राइब करा फट से। ए भाऊजी तारा से एगो बात पूछी, तारे सियाबू ना बहन चोद बियाहे के दिने तू मेन फोर्स के गोली या भांग वांग नैखन खा लेलू कि तारा पते ना चलल बहन चोद बियाह कहाँ भइल बा। गजब बेइज्जती है। सही पकड़े हैं। जिंदगी तबाह भइला ही रे माई। जिंदगी तबाह भइल रे माई का भइले भाऊजी? कहीं भाईवा नुहरा के बढ़िया से पेल त ना देलस ना कि फाट उठ गइल सामान तहार। सही पकड़े हैं। बियाह भइला ही रे माई। ए भाऊजी जब यक्के बतिया तू कोई बेरी कहेलू ना तो हई हमार झटिया जरे लागला, समझ लू। बहन चो जब तहार बियाह भइल तहरा पते ना कि खेते में भइल कि खरियाने में भइल। बहन चो नशा वशा के गोली ना नु खैले रहलू कि बहन चो पेलवावे के इतना नशा चढ़ल है तहरा पते ना चलल बहन चो कि कौन जगह बियाह भइल। बोला सही पकड़े हैं। शुक्र मनावा ये भाऊजी कि उ भाईवा खाली तहार जिंदगी नासे काके छोड़ देला, ठीक बा। अगर तू हमारा पास रहतू आ तहरा मतीन मेहरारू अगर हमरा के मिलल रहत ना तो बहन चोद हम गाड़िया में बांस काके पहले तब छोड़ी, ठीक बा। ढोरी पर भतार खेल तास आही रे माई। ना भाई लोग अब तू ही लोग बतावा यार, ई भाऊजी के गरियाई ना ता का करी। बोला ई भाऊजी कहतारी कि ढोली पे भतार खेला ताश आई रे माई। अरे बहिन चोद, ढोली पे अगर भाईवा ताश खेली ता ताश खेले में 4 गो मनई लागेला, 6 गो मनई, ठीक बा। 6 गो भाईन के अगर तसवा खेलत खेलत लड़वा खड़ा हो गइल ना तो ऐसन पेलिया बहिन चोद कि लड़ावे पे हक देबू, समझ लू। ढोली पे खेला ताश आई रे माई बा बहिन चोद। लिखी इतिहास आही रे माई। भैया लोग अगर तोहनी के कहा ना तो हई भौजी के हम एगो गाना गा के सुना दी हो। चली तू आवा हमरा पास या भाऊजी कदी पेलाई बहिन चोद। गजब बेइज्जती है। सही पकड़े हैं। दोनों जो बनावा पर खेले दूल्हा पाती। आवा न पेल दी हम दाबी दाबी छाती, दाबी दाबी छाती बहिन चोद। गजब बेइज्जती है। सही पकड़े हैं। ओही में डूबल रहे दिनों राती। ओही में डूबल रहे दिन राती, यह कहलू है ना ये भौजी। तो हमरा तो बुझाता बहिन चोद कि तहार सामान खोद खोद के बहिन चोद कुआं हो गइल बा, ठीक बा। अगर उ डूब के निकल जाई तब बताइया हमहू नहावे खातिर आई, ठीक बा। हमार भाई लोग जो वीडियो देखता रहे उहो गंगा नहाइए, समझ लू। सही पकड़े हैं।